जोहार संगवारी, आप मन के स्वागत हे हमर यूट्यूब चैनल रामगोपाल साहू 07 में। संगवारी हो, हमन ह मनात हन हरेली तिहार, यानी हरियर तिहार। त आप मन ला भी अब हमर ब्लॉग में भी बने रहो, आप मन ला पूरा तिहार के बारे में आप मन ला हम अभी लाइन से भी दिखाबो संगवारी हो कि हमन अभी का का करत हन अउ कैसे तिहार मनात हन। संगवारी हो, आप मन देख सकते हो, क्रिस ह पूरा रापा अउ गैंती ला मैं हा आज धोवत हवं रापा कुदारी मन ला, अउ पापा के हाथ लग गे, त मैं हा धोवत हवं। आन दारी पापा धोए। संगवारी हो, त आप मन क्रिस के बात ला आप मन ह सुने हवो, त सब मन ए अभी बैठ गे हावे पूरा धोए बर। ए हरे हमर घर के पूरा किसानी के सामान। का का सामान हे क्रिस, चल बोल के बता बेटा, का का हावे? रापा, कुदारी, टंगिया अउ बसला, सब्बल, गैंती हे। अच्छा, अतना कन सब सामान हवे संगवारी हमर किसानी के। हमर घर तो इसे नांगर वांगर के कहे नहीं है, तेकर पाय हमन ह नांगर के भी पूजा नहीं करन, काबर के हमर घर बइला भी नहीं है। हरेली तिहार हरे त हमर खेत में चीला रोटी चढ़ाओ संगवारी हो। त संगवारी हो, आप मन ह बताओ, कौन कौन मन ह अइसन तिहार के दिन सब खेत में लेके पूरा हूम जग देथे अउ चीला चघाथे, त आप मन ह जरूर बताहू। अउ हमन ह उहाँ जब जाबो चघाएंगे, तेला आप मन ला देखाबो। त संगवारी हो, तिहार हरे त हमर घर मिर्चा नहीं है, तब एह किरण ह लेत हाबे मिर्चा। अउ ये हरे हमर गांव के जनक, जाने माने साग सब्जी बेचैया विक्रेता। हरेली तिहार के आप जम्मो झन ला गाड़ा गाड़ा बधाई हे। हमन का है, हरेली तिहार हरे, त लोंदी खवाथन, हीरा ले लथन, राउत राउत इहाँ ले। त खवाथन ए दिन। त एमा दवाई मिले रहाथे नहीं काका? दवाई नहीं, हाँ, ये तो आटा के लोंदी हरे। अच्छा। अउ कांदा अलग, वो किसी कम टाइप के मन। हरेली तिहार के दिन ये नियम हरे, है ना? हाँ, नियम हरे, हाँ। त आप मन देखे हो संगवारी हो, हरेली तिहार के दिन का का करथे ते ह, गऊ माता ला ऐसे लोंदी खवाथे। एला लाहे गहिरा घर ले। आप मन एक चीज दिखाना चाहत हो, तो हमर घर में नांगर बइला ह नंदा गे हवे, त अपन ट्रैक्टर में नहीं फंसे नांगर, आप मन देख सकते हो। सब मन अपन अपन हिसाब से एला धोए बर लेगत जात हे। अब आप मन देखो, ये एमे बहुत अकन ले सब मन ह, अतना कन पूरा ट्रैक्टर हवे, त मन सब झन पूरा लाए हवे यहाँ भांठा तरिया में सब धोए बर। ये सब धोवात हे सफा ये ट्रैक्टर मन ह। सबके में फंसे हे नांगर। और राजकुमार, हाँ काका। सब बढ़िया? हाँ, धोवाई चलत हे, नांगर धोवाई चलत हे। अब तो बइला का नांगर वाले सिस्टम नहीं है, ट्रैक्टर वाला हवे यार, ये है राजकुमार। अब धो डरे हे, त आप मन देखो किसानी में ये हमला देखे ल मिलिस हे दे। ये शायद नंदाज ही का संगवारी हो, त इसे नांगर के संग संग में सब अपन गाड़ी मन ला भी अच्छा सर्विसिंग टाइप के सब मन पूरा धोए के पूरा व्यवस्था में सब ये मन पूरा लगे हावे। जय जोहार। जय जोहार। जय छत्तीसगढ़। हैप्पी हरेली। हैप्पी हरेली। सरस भाई। सरस भाई। हमर छत्तीसगढ़ के पहली तिहार हरेली के गाड़ा गाड़ा बधाई आप सभी लोग। और ये देखिए माहौल, उधर ट्रैक्टर सब धो रहे हैं और अच्छा खासा माहौल है। ज्यादा धुले कर रहा है। इधर बाइक वाइक भी धो रहे हैं सभी लोग। ये माहौल हवे हमर खुर्सीपार में। जगह जगह हमला देखे मिलत हे संगवारी हो, पूरा ट्रैक्टर, बाइक, साइकिल। और सब ला धो के ये हमर टीटू भैया है, जो 10 एकड़ खेत के मालिक हरे, जो अभी तीन चार ठन ट्रैक्टर है सब। 10 एकड़ के खेत के मालिक है संगवारी हो, लेकिन ओकर घर नांगर बइला नहीं है। का भरोसा में हावे है? हाँ। ट्रैक्टर के। हाँ, हरेली तिहार के उपलक्ष्य में। अपन अपन ट्रैक्टर ला नांगर धोथे, त महू ह मोर एक गाड़ी ला लाए हाबो, महू ह धोए बर, काबर कि मोर कर तो नांगर बइला नहीं है, तो इही मोर अथी है, हरे संगवारी हो, तेकर पाय के मैं ह एला धोत जात हाबो मैं ह। असन बड़ खुशी उशी से, और सब मन ह तो एक दो खाना वाना मस्त खा के सब मन ह अपन पूरा भांठा घूमे बर, लोग लइका मन मस्त एक बार भांठा घूमे बर आथे, मस्त त्योहार ल बढ़िया खुशहाली से सब मनाथे हमर पूरा छत्तीसगढ़ में, प्रदेश में। ये देखिए, यहाँ का माहौल जबरदस्त है, सभी तरफ का पूरा हरेली त्योहार का जश्न मनाते हुए। कैसे करत हो? चीला बनात हन हूम दे बर। जय जोहार संगवारी हो, हमन बनात हन चीला, एदे हूम देबो कर। रोटी हो? रांध डरे हूँ, ते तो घूमे ल गए रहे, त मेला रांधे हूँ पहिली, ओकर बाद चीला बनात हूँ। ये देखो संगवारी हो, हमर घर बनाए हवे सुहारी रोटी अउ भजिया। आप मन ह देख सकथो। मुंगेड़ी हे, भजिया नो हे। गोल गोल चीला, वही दे बीच ह छेदा हे। ओके, छेदा च रही चीला में तो। के ठन रथे चीला में छेदा, चल बता। नहीं गिन सकन। खाबे नहीं सा चीला। अउ ओकरे बर ओड़ा दे से। त चीला तो हूम दे बर हरे का हो? त खाही नहीं। हूम दे बाद खाबो। माई पीला खाऊ चीला। त खाए बर जहू त तुमन ह खेत में जहू। संगवारी हो, हमर घर पूजा चालू हो गए हे, हूम देत हे। हमर पूरा रापा, कुदारी, टंगिया, हंसिया, सब चीज लेकर पूजा होत हे करा। चीला। चल जी संगवारी, नरियर फोड़ जी। क्रिस ह नरियर ला फोड़त हे। ए दे। मस्त सूखा नारियल हरे संगवारी हो। जात हन हमर खेत डहान। खेत ह हमर घरेच कर हावे। ए मन ह खेत करे कर जी हे। ओकर मन तो संगवारी हो, यही घरेच कर हे हमर खेत। ये पूरा देखो, पूरा हरा भरा हमर खेत। संगवारी हो, आप मन ह अपन खेत मन में इसने चीला चघाथो नहीं, कमेंट जरूर करहू भाई। ये चघल पत्र हमर खेत में। ये चीला। जय महाराज, एकदम धान होगे। जय भगवान। गाड़ा गाड़ा कोठी में बर भरा जाए। हमर घर करके पूरा पूजा पाठ होगे संगवारी हो। अब आप मन ल हम ह दिखाएंगे, सब संगवारी मन ह खा पी के पूरा भांठा डहान खेले बर जही। लोग लइका मन ह सब, तेला आप मन ल दिखाबो हमर अभी वीडियो में, हमर ब्लॉग में अभी बनेच रहो संगवारी हो। जय जय संगवारी हो, आप मन ल हरेली तिहार के गाड़ा गाड़ा बधाई हे। संगवारी हो, मैं चीला रोटी अउ नारियल खात हूँ, ये प्रसाद हरे, जब पूजा करेन तेकर। अउ हूम जल दे दे ना, माँ भी ये दे खाना खात हवे, साथ में प्रसाद तको खात हे संगवारी हो। अब मैं ह तो खात रहे हूँ संगवारी हो, तब ये ह खात हे। अउ शाम कन हमन ह जाबो भांठा खेले ला, रोटी पीठा धर के। संगवारी मन से मस्ती एंजॉय करे बर। हाँ। आप सब ला हरेली तिहार के गाड़ा गाड़ा बधाई। ए हमर पहली तिहार हरे, जेमा हमन अपन पूरा फैमिली। संगवारी हो, अपन सोचत हो कि दादी कैसे वीडियो में नहीं देखत हे कहिके, त ओहा बुआ घर गे संगवारी हो, त हमी मन हा एदे छोटे से फैमिली हमन ह मनात हन तिहार ला। अउ दादा नहीं हे, नहीं हे, दादी भी नहीं गाँव गे, त सुन्ना सुन्ना लगत हे संगवारी हो। त संगवारी हो, हमर बाबूजी के बहुत याद आत हे सब। संगवारी हो, ये हमर हरेली तिहार, पहली तिहार हरे, जेमे मोर बाबूजी ह ए साल हमर मन के संग में नइ हे। अउ बाबूजी के साथ साथ में संगवारी अपन ला बताइस निशा कि मोर माँ ह तक नइ हे तिहार में, बस हमी मन पाँच झन हवन। मोर माँ ह मोर बहिनी घर गे हे संगवारी हो। हो हमर देखो आप मन ह, हमर पूरा फैमिली मन ह पूरा दुखी हाबे, अउ एक तिहार मनात हन के मन सुखी भी समझत हन हमन हरेली तिहार हरे कहिके, लेकिन सब झन हमन ह दुख के साथ में तिहार ला मनात हन संगवारी हो। दादा के बहुत याद आथे संगवारी हो। संगवारी हो, हमन ह अभी दोपहर के टाइम हे, त ऊपर छत में आ हन, त देखो कतना हरा हरा दिखत हे चारों तरफ ह। अब हमर घर के पीछू में खेत हवे संगवारी हो, त अउ मस्त लगत हवे, अउ मस्त हवा चलत हे। देखो, ते हरे हमर मोहल्ला गौठान करा। अउ पूरा गांव ला देख सकथो संगवारी हो आप मन ह। के भांटा में खेले जाही, ओती देंगे, त एकर सब अभी सेकलाए के हवे भांटा कनी के ना, ये सोसाइटी कर हवे, अउ बाकी मन ह अपन ला। त तुम्हें सब रोटी पीठा मन कहाँ है? खाट रहे हो? अच्छा, का का रोटी ला रहे हो? भजिया है, कांदा है। अच्छा। पूड़ी है, पूड़ी है, बरा है, बरा है। तो बड़ जल्दी खेल रहे हो यार। आगे हन पूरा भाटा डहन खेले बर, लइका मन देखो, सब झन पूरा झन हाबे, अउ अपन पूरा दिखात हन, ये जगह में सब झन मन हाबे, अउ ओ डहन भी देखो, अउ एक चीज अउ दिखात हन, इहाँ पूरा महिला मन ह पूरा ए जगह में बैठे हाबे संगवारी, अउ मन ह पूरा खा खुआ के सब ए मन ह सब झन ह ए जगह में आए गे हाबे। पूरा एकदम मजा लेत हे। उमरा देखे नहीं जाए, तिहार के दिन मस्त सब मन ह घूमे फिरे बर पूरा सब झन ए डहन सब आए रथे। अपने देख सकते हो। अउ एला तो आप मन ह देखते हो, हमर राधा दीदी ह हर मोर वीडियो ब्लॉग में आथे संगवारी हो। एकर पूरा ग्रुप मन है, पूरा एक आप मन दिखाते चलत हो मैं एकर मन के वीडियो मन। हाँ। हरेली तिहार के भाटा घूमे ला आन, बरा भजिया सोहारी ला आन, हाँ। मुनगा साग ला आन, भजिया साग ला आन, पिकनिक मनाए ला आन, तरिया पार भाटा। त घूमे ला होते मजा आ गे। अच्छा, ऐसे हवे संगवारी हो हमर गांव के महिला मन ह, अउ आप मन ह जिहां जिहां मोर वीडियो में मया दुलार बनाए रखू। हमर गांव के, हमर छत्तीसगढ़ के पहली तिहार है हरेली तिहार। सुने हो संगवारी हो, त एला त आप मन ह भी जानत हो। हमर गांव भाटा हरे, ग्राम खुर्सीपार के भाटा हरे, तेमा मन ह हरेली तिहार एला का खेलई कथे दीदी, ते अवइला? कबड्डी, भाटा, भाटा, कबड्डी, गेड़ी। भाटा खेलइया कथे ना एला? भाटा खेलइया, भाटा अच्छा। खेलइया। तिहार के हमर गाड़ी में, हाँ, हमर गाँव में हुंजा देला, हाँ, रापा है, साइकिल है। हरेली तिहार के पूरा आप मन ला बहुत मस्त देखे हो, कैसे लगिस आप मन ला, कैसे कमेंट जरूर करू संगवारी, मैं कमेंट के बारे में बार बार बोलत हावों। मोरे छत्तीसगढ़ के तिहार बड़ा नीक लागे हो। मोरे छत्तीसगढ़ के तिहार दीदी बड़ा नीक लागे हो। के तिहार दीदी बड़ा नीक लागे हो। छत्तीसगढ़ के तिहार दीदी बड़ा नीक लागे हो। लइका मन खेलथे खो खो कबड्डी, लइका मन खेलथे खो खो कबड्डी, सियान मन देखे बर जाथे ओ। छत्तीसगढ़ के तिहार बड़ा नीक लागे ओ दीदी, छत्तीसगढ़ के तिहार। देखे संगवारी हो, कतना मस्ती करत हवे तेला, मजा लेत हे। आप मन ला मैं दिखा हूँ पूरा हरेली तिहार के बहुत मस्ती भरे पूरा ये तिहार ला लइका मन सब में पूरा। त हमर वीडियो ला संगवारी हो तुमन हा लाइक करो, सब्सक्राइब करो और शेयर करो संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।